जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं मीनल तिवारी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज 71,000 ले जादा नवा कर्मचारी मन ला वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले नियुक्ति पत्र सौंपिन। ये मौका म प्रधानमंत्री ह किहीन कि रोजगार मेला युवा मन के सशक्तिकरण अउ राष्ट्रीय विकास म उंखर भागीदारी ला मजबूत करे के सरकार के प्रयास हे। रईपुर के डब्ल्यूआरएस कॉलोनी के कम्युनिटी हॉल म भारतीय डाक विभाग डहर ले राखे गे रोजगार मेला म केंद्रीय जनजातीय कार्य राज्य मंत्री रेणुका सिंह सरुता माई पहुना के रूप म संघरिन। कार्यक्रम म केंद्र सरकार के कतकोन विभाग म चुने गे 214 अभ्यर्थी मन ला संबंधित विभाग के बड़का अधिकारी मन कोति ले नियुक्ति पत्र सौंपे गीस। भारतीय जनता पार्टी के प्रदेश कार्य समिति के बइठका आज रईपुर म राखे गीस। एमा पार्टी के प्रदेश प्रभारी ओम माथुर, सह प्रभारी नितिन नबीन, प्रदेश अध्यक्ष अरुण साव समेत कतकोन पदाधिकारी शामिल होइन। बइठका म तय करे गीस कि केंद्र के मोदी सरकार के 9 बछर पूरा होय म प्रदेश म कतकोन कार्यक्रम होही। ये बेरा म महासंपर्क अभियान चलाय जाही। इही बीच कांग्रेस के छत्तीसगढ़ प्रभारी कुमारी सैलजा ह घलो आज रईपुर म पार्टी के उच्च स्तरीय बइठका लीन। ये बइठका म मुख्यमंत्री भूपेश बघेल, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत समेत पार्टी के कतकोन बड़का पदाधिकारी शामिल होइन। बइठका म तय करे गीस कि 26 मई ले प्रदेश कांग्रेस कोति ले संभाग स्तरीय कार्यकर्ता सम्मेलन के शुरुआत करे जाही। दुरूग जिला म भिलाई के चंदूलाल चंद्राकर मेमोरियल मेडिकल कॉलेज के बछर 2016-17 के बैच ल मान्यता नइ मिले के मामला ल लेके छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह नेशनल मेडिकल कमीशन, केंद्रीय स्वास्थ्य सचिव अउ राज्य के स्वास्थ्य सचिव ले जुवाब मांगे हे। बिलासपुर नागपुर के बीच वंदे भारत एक्सप्रेस के जगह म अभी कुछ दिन बर तेजस ट्रेन चलाय जाथे। वंदे भारत एक्सप्रेस के रैक रेलवे बोर्ड ह सिकंदराबाद तिरुपति वंदे भारत बर भेजे गे हे। एखर सेती बिलासपुर नागपुर के बीच तेजस ट्रेन चलाय जाथे। अउ कबीरधाम जिला म पुलिस ह एक आरोपी ल गिरफ्तार करके उखर तीर ले करीबन 1.5 कुंटल गांजा बरामद करे हे। जब्त करे गे गांजा के कीमत करीबन 15 लाख रुपया बताय गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।